अच्छा हाँ, कलेक्टर बनाने का हुआ मैं अपने। सुना दीदी, अब हम बोला थी सुना। हाँ, तू बोल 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 बताओ प्रधान जी के एक और बात बताओ। प्रधान जी सुनी। बोला चार फेरा गइला पे अंगूठा लगत बा, रोज रोज टाउन सरवर वे रहत बा। बतावा एक पटेदार सही है। अरे ई चोरवा कहिए काम ह, कहीं 8 बजे खुली 10 बजे। अच्छा हाँ सुना, बोला चार फेरा गइला पे अंगूठा लगत बा, रोज रोज टाउन सरवर वे रहत बा। घामे लाइन लगावेला बथत मोर कपरवा बा, गेहूं गेहूं के न देलाई भरत अपन घरवा बा। रोज सर्वर डाउन रहला कहो दीदी। हाँ ये सही कहत है। ए प्रधान जी एकर तू खातिर बढ़िया से करा ने बता देते कि सब का गल्ला घोट के बढ़ जाई चोरवा, अब बेच बेच अपने राजा बनी हमार के भिखारी बनाई। सुनत ना आवाज ना खड़ा है करना देखत बा कि मरले बा हम बर्दाश्त नहीं करेंगे। ए कोठेदार बोला तू बर्दाश्त नहीं करेंगे तो हम लोग अपना हक लेके रहेंगे। लाख लाख। सुना प्रधान जी, बोला बोला एकर और हाल सुना। बोला बेचेला गल्लाई बोरा के बोरा, गिन के पैसा धरे भरी भरी के झोरा। झूठ झूठ। अरे झूठ तू कहत हवा झूठ, हम सबूत दे सबूत हर वीडियो बनौले है चोरऊ। भारत और मोबाइल। हाँ। बेचेला गल्ला ई बोरा के बोरा, गिन के पैसा धरे भरी भरी के झोरा। ए प्रधान जी तोके जाने ला का कहला, कुछ ना समझिला प्रधान के। अच्छा अरे नहीं हो प्रधान। तो है कुछ नहीं पूछेला, ई गलती अनेक करेला, मन बढ़ाई भइला बाकी रसना ओ बिलेक करेला। ए प्रधान जी हमरो लास्ट में बात सुना, जवन होए के रहल 2-4 लोग रहल सबके सामने ये सब दोनों मेहरारू हमार बेइज्जती कर देले बड़ी। अरे प्रधान जी कहबा ना तो गांव में टोला कर तू मेहरारू बोला लिया, ओसे एकर हकीकत जान लिया, देखा कर फांसी मार आवत। देले बड़ी खोखी चालू हो गई। हां एकर करेवा पर हमन मरली है। अरे सुना बाप रे। प्रधान जी, पहले मिलल चना चीनी नून तेलावा, बंद भइल जब से कुली बढ़ल झमेलावा। पहले से मिलल चना चीनी नून तेलावा, बंद भइल जब से कुली बढ़ल झमेलावा। और सुनी, सुमित राहुल के पीछे लागल बाटे खुफिया हो, केहू कहे मन बड़ा के आ केहू बहु रुपिया हो। गेहूं गेहूं के न देलाई भरत अपन घरवा बा। बड़ा अलग जी हो ना जाके कभी चेक करेला।